बींदणी, ए बींदणी। हाँ, कोई वे दादीसा, थे बुलाया? अरे बींदणी, आज थोड़ो मारे खीर खावा रो मन है, थोड़ी खीर बनाई दे तो मैं खाई लूं थोड़ी। अरे दादीसा, थारे खीर खावा रो मन है तो केवणो सीजे नी, बात जण मैं अबार बनाई लूं। लो दादीसा, थारे खीर बण गई, खाई लो बे। अरे दादीसा, कोई खावणो वे तो के देणो नी, मैं बनाई दूं नी। बींदणी, ए बींदणी। कोई वे सासूजी? थारे खीर खावणी? अरे बींदणी, मारे कोई खीर खावणी कोनी। अरे थने केवूं, कने पूछने खीर बनाई थू? अरे सासूजी, पूछूं कने, दादीसा केवे के मारे खीर खावा रो घणो मन है, जको खीर बनाई दी। देखो थे काले वारी आयोड़ी मनजोणिया करा ढुकी। बींदणी, कोन खोल ने हुण लीजे, मैं कोई कह दियो, मारो घर है, मारी टाल तो अठे पत्तो ही आगो पाछो नी वे सके। हाँ, थारे सासूजी, थने बैठ बैठ जक नी पड़े। खीर खावणी, बुढ़ापा में मुंडा बळे खीर खावा वास्ते। यूं नी के अबार खोसी आला ढुकी तो पसे की खोसी दवाई लावो। क्यों मां इस काम करो, दूजो काम है कोनी मकने। अरे सासूजी, दादीसा ने क्यों बोलो? बूढ़ा मनक तो भगवान रे समान वेवे। अणारे खीर खावा रो मन वेग्यो तो मैं खीर बनाई दे दी थोड़ी। अण में कोई वेग्यो? बींदणी, थने कह दियो, तू तो बोलिस मती। हैं? अरे हमें हमें लपड़ लपड़ करे। मैं थने कह दियो, मने वगर पूछ्यो और वगर थू कोई भी नी कर सके अठनू अठने। क्यों सासूजी, थारो घर है, मारो घर है कोनी? हाँ, हाँ, थारो घर कोनी, मैं थने कह दियो। मैं केवूं जितरो काम करनो। हाँ, थने बताऊ रियो मैं तू। काले वे पड़ोसन आई थी, चार मरसो लेवा ने। जण तू मने पूछे कोनी, मरसो दे दी। अरे थने आयो ने हाल साल भर ही नी वियो अठे। हैं? थार मनजोणिया करे ढूकी। मैं थने कह दियो, मारे घर में रहणो तो मारे हिसाब हालनो पड़ी। अरे सासूजी, अतरो गुस्सो करा को काम, हैं? अरे दीदी तो चार मरसो दीदी नी, अण में को वेग्यो? वे आया, अरे अपोरी कदी सहीजे जण वणा घरू लावे सो नी। अरे सासूजी, मारो अतरो ही हक कोनी है कि मैं मारी मर्जी हूँ कनी दो मरसी दे सकूं? अरे बीनणी, आ गलतफहमी तू राखजे मती। हैं, थारी मर्जी अठे नी हला सके। आ अठे हाली तो मारी अठे बंदा री मर्जी हाली। थोरो कोई नी हले। क्यों कोई, ओ घर मारो है, थारो कोनी, अठे थारो कोई अधिकार कोनी है। अरे रही तल चीज है नी, सब मारी है अठे। बीनणी, आज रे बाद में मारा वन्ना कियो कोई भी कर दियो, कनी कोई चीज दे दी, तो मारे हीरको कोई भूंडो नी है, ठा पड़्यो? जा, मैं ऊभी भी मारे मुंडो मत देख, जाइन काम कर, रसोई में घणो काम पड़्यो। अरे सासूजी, थे को कह रिया हैं? अण घर में मारो कोई कोनी। अरे मारे थोड़ो बहुत ही कोई हक कोनी? अरे हाँ, हाँ, बीनणी, कते वाला क्यों? थारो कोई हक कोनी अठे। ओ घर मारो, ने मैं अणी मालकिन हूँ घर री, जको मैं चाहूँ ज्यूं वे सके। थारे क्यों अटू पत्तो ही आग पाछो नी वेवे, जको मैं केवला जको ही वेला। अरे सासूजी, थे कोई केव रिया कि घर मारो? अरे अठे मारो कोई अधिकार कोनी, सब कुछ सोरो है, तो घर रो काम मैं क्यों करूँ? थोरो घर है, थे इस काम करो। अरे बीनणी, तू कोई बोले री है? तू कोई केवे काम नी करूँ? काम कीकर नी करी? जा काम कर। अरे सासूजी, थोरो घर है तो थे हंभाळो, हैं? माऊ उम्मीद लगाइन राखजो मती के आ काम करे। मारो घर ही कोनी तो मैं कहाँ से काम करूँ अठे? देखो थे घी केड़ी वट खाई ने, काले वारी आयोड़ी ने तू मारे होमे बोले ने मने जवाब देवे। नी करूँ काम, कीकर नी करे देखोड़ी, अबार बताऊँ देखोड़ी मैं। देखो सासूजी, थारे कालजा ने ठंडक पड़गी, हैं? देखो थारे पोता री बुरा लक्खण। अरे मैं तो कहूँ ये थे वगाड़ ने हैंग धूड़ कीदी ने। यूं नी यूं नी। हैं? देख लिया, समझ लिया? अरे बीनणी, मैं कोई कीधो ए? बीनणी, हुणे कोनी, जाए कट री है, जाए कोप सा वणाई ने ला। सासूजी, मारो घर ही कोनी तो मैं कने सा वणाई लाऊं? मैं कोई सा वणाई ने आज लाऊं कोई काल लाऊं। अरे बीनणी, तू मारे हमें जबान करे, हैं? सा वणावा नटगी। हाँ तो सासू सही केवूं नी, मारो घर ही कोनी, मारो अठे कोई अधिकार ही कोनी, तो मैं कीकर सा वणाऊं, कन वास्ते वणाऊं? हाँ तो बीनणी, सा नी वणावीजे तो जाओ, अठू रवाने वो, मारे घर भी रेवा री कोई जरूरत कोनी है। अरे कोई वियो, क्यों चिल्लाव रियो दोई हावो, हैं? बारे पूरो घर माथे ले लियो। अरे चिल्लाऊं नी तो कोई करूं? अने पूछो तो लाडकी बहू ने, एक कोप सा वणाओ क्यों जो नटगी। अरे पप्पा जी, मैं थाने बताऊं। अरे सासू जी हर बात माथे टोका टोकी करे, हर बात माथे। आज तो हद वेगी। अरे दादी सा ने अतरी खीर को बनाई दे दी। ए केवे मारो घर है, मारी टाल तो पत्तो ही आग पाछो नी वेणो सीजे। मारो घर है, मारो घर है। अबे थे ही बताई दो, मारो अतरो ही हक कोनी कोई कि मैं अतरी कोई मारे मन ती खीर बनाई दे सकूं दादी सा ने? अण में कोई गलत काम कीधो मैं? हाँ, हाँ, तो सही केवू रियो नी कि वो घर मारो है, मारा टाल अठे कोई नी वे रियो, सब मैं केवूला ज्यूं वेला। तू कोई होश रे, मैं मारे मन जोणे कर दूं, नी करा दूं। मैं तो थने कह दियो, मारो केणो नी मोनो, नी घर रो काम करो तो जाओ अटू, आपरो बंदोबस्त खुद करो, भले कटी जाओ न कटी रेवो, मने कोई लेण देणो कोनी। देखो थे हद कर दी, हैं? मारे इस घर में रेवण माऊ जबान हलावे। रेवणो कोनी, जाओ अटू बाहर जाओ। अरे थू के कोई री, थने ठा तो है के मैं कोई बोलू रियो? कटे जाई आ बींदणी? वो मने कोई लेण देणो कोनी, भले कटी जाओ न कटी रेवो, बाकी मारे घर में नी रेवा दो बस। अरे थू भूल मती, जतरो थारो हक है नी, जतरो जतरो बींदणी रो ही हक है। आई तो ब्याव करन आई, आ कोई यूं थोड़ी आई जको। अरे थे बोलो मती, मैं के दियो, ओ घर मारो नाम रो है, तो अणी मालकिन मैं हूँ, तो मैं केवला ज्यूं इस घर में वेला। अबे और हुण लो, मैं चाहूला जने घर में राखूला, मैं चाहूला जने बाहर काढूला। अबे थारी लाडली बहू ने के दो के खुद रो कटी बंदोबस्त कर, मारे घर में रेवा री जरूरत कोनी। अरे तू करे कोई री है? अरे तो थारी बीनणी ने हमजाई दो के अण घर में रेणो है तो मैं केवू ज्यूं वेणो सीजे, मारे हिसाब ऊं रेवे तो रेवा ने तैयार, भले रे सको। ए हाँ, हाँ, सासू जी, थे अतरो केवरी हो के कटे थारो इंतजाम दूसरी जगह कर दो, दूसरी जगह कर दो। अरे, ये ऑफिस घरे आई जन मैं अपने आप दूसरी जगह कर दो। जर तो शांति राखो नी। अरे, तू मारे बेटा रे आवा री वाट जो ऑफिस हूँ। अरे, मैं फोन करे ने अबे बुलाई दूं बेटा ने, तू केवे तो। अबार करूँ मारे बेटा रे फोन ने बुलाऊँ वने, केवूँ के देख थारे लुगाई रा लक्खण। अरे बेटो कोई ऑफिस में काम करतो वे तो वने क्यों घसेड़े वसे, हैं? क्यों सामने आवे जन के दीजे कहणो है जको। अरे हमज थोड़ी बात ने, हैं? खुद रा पगों रे माथे क्यों कुलाड़ी मारे री है? अरे थू कोई जोड़े री है? अब वो एकली घरू जाई, हैं? अब वो जाई तो पर बेटा ने लेन जाई हाथे। अरे थे कोई कई रिया, हैं? मारो बेटो, अरे आ काले वारी आयोड़ी, अने वास्ते जाई परो मन छोड़े ने, थे होजो ही मती हो तो। अरे आवा दो आ जणो ने घरे, हैं? सासू जी वियो कयो, हर टाइम में मारो घर, मारो घर, कोई भी बात में रोका टोकी सब, हैं? मारी मर्जी हाली, मारी मर्जी हाली। अरे सासू जी होसे नी के अरे वे कोई घर कोई वणा पीर लेन थोड़ी आया जको, हैं? मैं आई ज्यूं ज्यूं वे आयोड़ा। देखो थे हाल तक तो मार होरोजी ने बोले रिया, हैं? अरे होरोजी कोई करे, होरोजी ने दावे जी बोले वे। अरे मने लागे होरोजी ने कोई बोले, हैं, तो अणो ने फोन करने के दियो वई, ने हेंग उल्टा सिल्टा बिड़ाई दियो वई कोमरियो। अरे जाणो पड़े मने बारे, हैं? मारो होरोजी ने बोले रिया वे तो। अरे मैं थाने के दियो, मारो बेटो क्यों जाई? जाई तो आ जाइए। अरे मैं थने केवूं, एक बार ठंडा दिमाग होच ले, गुस्सा गुस्सा में तू कोई बोले री है, वो थने ठा कोनी। अरे अपोरो बेटो वो बू ने एकली ने जावा दई, हैं? वो खुद हाथे जाई। अरे लड़ाई है, थार दोई हाऊ री है, पण बेटा री ने बू री तो लड़ाई कोनी नी, तो वो वने क्यों छोड़ी? अरे मैं थने कतरी बार केवूं के मारो बेटो मने छोड़ने नी जावे। अरे वा जाई तो वा बींदणी स निकले घरू बारे, मारो सोरो नी निकले। अरे मैं तो थने केवू रियो हूँ, क्यों विश्वास पड़ावे री है अने क्यों बेटा बू रे वस में आग लगावे री है? अरे मैं क्यों आग लगाऊं? अरे घर मारो, बेटो मारो, हैं? अरे आ थोरी बू अतरा नाटक करे री है, केवे री है के अणो घरो काम नी करूं, नी काम करो तो निकलो बारे। मैं तो कह दूं बेटा ने, पोसे दे ने पीर पोसे दे पासी, नी सीजे, बेटो तो मारे हाथे स रही नी। अरे सासू जी, थे कोई बोलो रिया हो? अरे मैं साऊं तो थोने कोई भी गणा सुणा सकूं, बाकी मैं आणो रे आवा री वाट जोऊ री हूँ। मैं थोने जटा तक मैं थोने कोई नी केवू री, बोले ने थोरे बोलनो वे जको बोल जाओ, थोरे कहनो वे जको कह दो। क्यों, क्यों बोल जा, तू बोला में कोई बाकी राखी, हम भरे कोई बाकी बात बोल जा। हाँ, मार बेटो आवे जन तू भड़काई दीजे ने होतरो वने। अरे, तो थारे कहना में नी आवे। अरे, मैं माँ हूँ, माँ। अतरो मनो मोटो कीधो हूँ, जो मारे कहना में ही रहीला। अरे, तू करे कोई री है, हैं? अरे, मकान थारा नाम माथे कोई लीधो तू, तो मकान री पूरी धणी वेगी। हैं? अतरा साल पहला थारा नाम रो करायो, जणे मारी मात लड़ाई नी कीधी के अने नाम रो क्यों करावो रिया? आ मकान में अठे रेवा नी कहे के तू, हाँ, हाँ। अरे, मने एड़ो ठा नी के ओ मकान अने नाम मु करायो हूँ, अतरी बात वध जाई, हैं? मैं होसियो के आज होसी के मारो कोई कोनी, मारो कोई कोनी, तो मकान अने नाम रो कराई दो, तो आ खुशी खुशी मकान में रही, राजी रही ने आराम ती घरो काम करी। अरे, मैं थने कतरा दिनों हूँ देखू रियो हूँ, बींदणी आई जदी हूँ, पहला हूँ तू हेंगो नी यूं ज केवे, मारो मकान, मारो मकान, मारो मकान। अरे, मैं वरे थने हमजाऊ रियो हूँ, थारो मारो छोड़ दीजे। मैं तो केवू कि ज्यूं थू ब्याव करने इस घर में आई है, ज्यूं ज्यूं बींदणी आई, जको थारो बींदणी रो बरोबर हक है अण घर में। अरे बींदणी बेटा, थू होस मत कर, थू जा कमरा में जा, थार कमरा में जा। अरे वो घर थारो ही है। हाँ, हाँ, केवो घर मारो है। अरे बींदणी, थू नी बातों दिल मात मत लगाई, थू जा काम कर थारो। नहीं, नहीं पापा जी, हमें तो घणो वे गयो, मैं बर्दाश्त कर कर ने मैं खुद गला तक धाप गयो, अबे नी वेवे मो बर्दाश्त। आज तो ये आवे ऑफिस हूँ, तो फैसलो वे जाई, बाद में मैं घरो काम करूँ, जटा तक मैं घरो कोई काम रे हाथ नी लगाऊं। ए केवे हेंग दन घर मारो, घर मारो, हैं? तो अणोर घर रो काम मैं क्यों करूं? ए खुद करे। अरे बीनणी, डब जा, डब जा, आवा दे मारा बेटा ने। अबार थारी अक्कड़ हैंग निकले ज्यों मन देख। अरे हाँ, हाँ, सासू जी, मैं खुद आई वाट जोऊ री हूँ, कतरा वेगा ये आवे, ने कतरा वेगो सोल वे रियो, मने यूं करे सहन नी वे रियो अब। अरे बीनणी, थू जा माय जा। अरे मारो बेटो आवे जण थू बारे आईजे, थू जा पी माय। अरे थू उनी वातो मती ले आगी। अरे होन, थे ओ का करो रिया, हैं? आज 40 साल वे थे मारे हाथे रेवो रिया, थोरा सुख दुख में मैं कोम आई, ने आ थे कल आए वारे आयोड़ी बीनणी, थे एनो पक्ष लो रिया अबे। अरे मैं कनो पक्ष नी लेऊ रियो, मैं जको सच है जको इस केऊ रियो। ए वरे मैं थने केऊ रियो, थू गलत है देख, हमज जा, हमें हाल ही वेगो है। अरे रेवा दो, थों कोई उम्मीद लगायोड़ी कोई बेकार है। आवा दो मार बेटा ने, मार बेटो आई, वोइस करी ला हैंग। अरे बेटा, तू आई गयो? अरे मैं थारे कणे री थारी वाट जोऊ रियो। अरे कोई भी मम्मी, तू अतरी उदास क्यों? अरे बेटा, उदास कोई, थारी लुगाई मने दावी जी भूंडी बोले ने केवे के मैं थारी सेवा नी करूं। अरे सुबह री भूखी बैठी हूँ, थारी लुगाई मने आई ने यूं नी पूछ्यो के सासू जी पानी पियो कोई। आ केवे मैं घरो कोई काम नी करूं, मैं थारी कदी सेवा ही नी करूला, थाने कदी खाणो बणाई नी देऊला, थाने पानी नी पाऊला। अरे बेटा, तू इस बताओ, हैं? वा केवे मैं काम ही नी करूं, मैं थारी सेवा ही नी करूं, जण पछे मैं को करूं? मैं कह दियो, तू नी करे तो तू निकल जा मारे घरू, मारे अठे नी रेवणो। बेटा, मैं तने कह दियो, थारी लुगाई रे कटी बंदोबस्त दूजी जगह कर, आ मारे घर में नी रह सके अबे। अरे मम्मी, थू कोई केवे री है, हैं? अरे अने कटो बंदोबस्त करूं, आ तो मारी पत्नी है तो अटीस रही नी घर में इस। अरे मने ठा नी बेटा, मैं थने कोई कह दियो, तू भले अने पीर पोसा, मने कोई लेण देणो कोनी, भले कटी कर अनो बंदोबस्त, अटे घर में नी रह सके। अरे मम्मी, पूरी बात तो बता, वियो कोई, हैं? तू यूं कहते कन बाहर काढ़ दूं ने, कटी दूसरा बंदोबस्त कर दूं ने। अरे मैं बताऊं थोने कोई वियो जको। अरे थे जाणो कोनी थोरी माँ री आदत केड़ी है? हेंग दिन केवे, ओ घर मारो, मारो घर, मारी मर्जी नी हाले। अरे दादी सा कह रिया के बींदणी थोड़ी खीर बणाई दे, मारे खीर खावा रो घणो मन कर रियो। अरे एक कटोरी खीर कोई बणाई दे दी, थोरी माँ तो यूं घर ने पूरो माथे ले लियो के मारे वना पूछे, थू यूं कीकर कर दियो, थू यूं कीकर कर दियो ने। जको माऊ लड़ाई करे रिया ने के बाहर निकल जा, मारे घर में नी रेवणो ने। अरे थे केवो वे पड़ोसन वाला काकी सा आया, वे केवे चार मिर्चो वे देवे। अरे मैं मिर्चो दे दी तो मने सासू जी कतरी बात हुणाई दिया। अरे थे मने बताओ, मारो अतरो ही हक कोनी है? चार मिर्चो दे दी तो कोई वेग्यो? अरे तो अपोरी घर में कोई चीज नी वेवे नी, चाहे लावो ही सो नी वटू। ओहो, देखो थे हमें रोई ने फगड़ा करो हो, हैं? मैं तने कह दियो बेटा, आ मारे घर में नी रेवणा तो नी रेवणा बस। अरे मम्मी, तू कोई केवे री, तने ठा तो है। अरे मैं अने बारे यूं कीकर काढ़ सकूं, मैं हात फेरा खाइन लेने आयो हूं अने, मैं अने घरे बारे नी काढ़ सकूं। अरे बेटा, तू मारी बात नी माने। अरे मैं थने कह दियो, आ सोरी मारे घर में नी सीजे तो नी सीजे, बस मारे घर में नी रेवणी बस। तू थारी माँ रो अतरो की कहणो नी मानी। अरे मम्मी, तू बात ने हमज, मैं अने नी तो पीर छोड़ सकूं, ने नी मैं दूसरो कटी बंदोबस्त कर सकूं, हैं? अने माँ बाप ने कोई जवाब देऊं मैं कि भाई वटे पीर छोड़े ना आऊं तो? देख, मैं अने ब्याव करे लायो, तो आ जिम्मेदारी मारी है, तो मैं राखूला अटीस। अरे मम्मी, घर वे जटे वेती रे, how वर झगड़ा, हैं? थे तो आज झगड़ो करन काल पाछी बोला ढूको, अण वास्ते कने बाहर काढ़ दो? नहीं, बाहर नी काढ़ूं। अरे बेटा, थू कोई करे रियो? थू मने हमजावा री क्यों कोशिश करे रियो है? मैं थने कह दियो कि आ सोरी मारे घर में नी चीजे तो नी चीजे। तू भले अने कटी पोसा, बारे राख, भले कटी राख, भाई मारे नी चीजे। अरे पप्पा, थे उबा उबा देखो, मम्मी ने हमजाओ कोनी। अरे बेटा, मैं कोई करूं, मैं थारी माँ ने कणे करूं हमजावा री कोशिश करू रियो हूँ कि वो ने एकले ने कट मेलो, बींदणी जावेला तो बेटो ही जावेला। मैं तो यूं केवूं, थे दोई जणा जाओ ने घरू बारे कटी कमरो लो किराया ने वट रेवो, ने यूं कर तू मारो ही ले ले बेड़ो बेड़ो। अरे अनी माँ ने, थारी माँ ने रेवा दे अटे एकली ने, अनो घर है तो अने रेवा दे। अरे थने अतरो केवूं ते हमजे कोनी, हैं? थने कह दियो के कोई नी जाई, जाई तो आ सोरी जाई, बस दूसरा कोई नी जावण वाला है। थे नी जाओ तो मारो बेटो ही नी जा सके। अरे मैं वरे थने हमजाऊं, हमज, आ अपोरी घरी बींदणी है, अपोरी घरी लक्ष्मी है। अरे आ जाई तो अपोरो बेटो लारे नी रेवे, बेटो ही जाएला। हाँ, थने कह दियो कि देख, मारो बेटो अटे नी रेवे, वो अटे नी रेवे, तो मैं अटे नी रहूं। मारे बुढ़ापा में कोई सीजे, दो रोटी सीजे। अरे राजी बोलनो, बेटा वू रो सारो सीजे बस। अरे बींदणी तो थने दिक्कत है, मने कोई बींदणी हूँ दिक्कत कोनी। बींदणी मने कदी कोई केवे कोनी, मारे बेटा रे कोई बींदणी हूँ दिक्कत है कोनी, हैं? तो बेटो बींदणी ने क्यों छोड़ी? अरे बेटा, मैं तो यूं केवूं, ऑफिस हूँ लोन ले ले ने बींदणी वास्ते बढ़िया बंगलो ले ले तू। अरे थे को कह रिया हो, हैं? अरे आ कल वारी आयोड़ी अन वास्ते मारो बेटो पूरी अनी कमाई खराब कर दी ने लोन लेने घर बनाई दे यूं। हाँ तो बनाई कोनी। अरे तू होस ने हमज, एक टाइम थू ही अड़ीस हती, हैं, थू आई, जण मैं खुद लोन लेन पूरो मकान खरीदियो, थारे नाम कराई दियो, जण बोईनो ओ वियो। अरे थे कहणो कोई सावो, अणी ने मारी एक ही बात है, हैं? अरे हमजो जण तो एक ही बात है, थू ही अण घर री वहू हेती न आ ही अण घर री बींदणी से। थू ही पहली बार आई के जण वहू वणी से आई, थू सास बणे नी आई घर में, के मैं सासू आईगी डायरेक्ट। हैं? थने ठा कोनी? अरे थारा नाम माथे घर लीधो जण तो थने कोई तकलीफ नी हुई, थने कोई ना सीजे नी। मारी माँ तक तक बैठी हती, कोई बोली तो कोनी कि बी बींदणी नाम रो क्यों करावे घर, के बेटा नाम। अरे मैं चाहतो नी तो मारा नाम रो इस कराई देतो। हाँ, थारो बेटो है नी, थारी वहू रे वास्ते मकान लेवे, थने घणी तकलीफ वेवे, थने घणी जलन वेवे। नी, नी, थारो नाम रो कराई दियो मकान जण थने अतरी तकलीफ वी, ने केवे मारो मकान, मारो मकान। अरे रुपया हैंग मैं कमाया हूँ, मैं रुपया घाल्या हूँ, खाली एक नाम घाले जण थने अतरो वेग्यो। मैं तो नी कियो कदी आज दन तक ही कि भाई मैं कमाईन मकान लीधो, मैं कमाईन मकान लीधो। अरे बेटा, मैं थने कोई कह दियो? अरे अबे नी रेवणो अटे, एक मिनट ही नी रेवणो। तू जाव कटे मकान नी तैयारी कर, बहू तू जा माय जा, पैकिंग कर, हैंग थार पैक कर। हालो, मैं भी हाल जाऊँ थारा हाथे, मारी माँ ने ले लूँ हाथे, अने रेवा दे एकले ने अटे। अरे बेटा, तू हमज, वो रोज रोज झंझरकुटो मेट, ने वहू रे वास्ते कटी ले ले। अरे हाथों हाथ नी ले तू, हाल किला कटी किराए ले ले। हाँ, हाँ, पापा, मैं कटी न कटी देखूँ, सेट करूँ, पछे लेणी पड़ी नी। अरे बेटा, तू करे कोई रियो है? तू मन छोड़न जाए परो? अरे मम्मी, पछे थारी बू ने नी राखे, जावणो तो पड़ी नी, अने एकली ने कट छोड़ू, अने जिम्मेवारी मारे माथे है नी। अरे थे कटे जाव रिया हो, हैं? अरे थे तो रो नी अटे। अरे मने बुढ़ापा में धन दौलत बीजो कोई नी सीजे। अरे मारा बुढ़ापा में मारा बेटा बू रो साथ सीजे। मने अबे सेवा री जरूरत है, तो बेटा बू सेवा करीला। जण वास्ते अणा हाथे जाऊँ मैं तो। अरे मोनो हैंग, अरे मने एकली ने छोड़न कट जाओ, एड़ा मोटा घर में मने आंगे थोड़ी जगो। अरे जाओ मती, मैं तो उनके जो नी जावणो। अरे मम्मी, तू यूं कह दे कि नी जावणो तो मैं तो नी जाऊँ, मैं तने छोड़न नी जाऊँ रियो हूँ। अरे थे रेवो भले, मैं नी रेवण वाली अटे। मारो घर ही नी है तो मैं अटे रेन को करूँ? अरे बींदणी, मन माफ कर दे, माऊं गलती वेगी। ओ मारो घर है जितरो जितरो थारो है। अरे आज रे बाद में मैं कदी थने रोका टोकी नी करूँ, थारो मन वे जो कोई कर सके तू। अरे सासू जी, थने थारी गलती री एहसास वे गयो। हाँ, तो नी जाऊँ घर छोड़े ने। अरे सासू जी, मैं कोई केवूं रियो हूँ, अरे आगे हूँ मने कदी थे धमकी दे दी ने कह दियो, ओ घर मारो है, मारो है, तो मैं टेम नी लगाऊला, देखो जाओ तो। हाँ, हाँ, बींदणी, मैं कदी थने धमकी नी देऊँ, कदी नी केवूँ को घर मारो, मारो। मारे क्यों हाथ थोड़े ले जावणो जगो।